राम संगी हो, आवा आप मन ला आज तबला म कहरवा, कहरवा ताल जेन सरल होथे, यही सीखे के माध्यम होथे तबला सीखे के। एला बोल मात्रा सहित आप मन ला बताहूँ अउ एला बजा के भी बताहूँ। कहरवा ताल वैसे तो आठ मात्रा के होथे, आठ मात्रा हे एखर: धा, गे, न, ती, न, क, धी, न। धा गे न, ती न क धी न, ये ओखर बोल हे। तो आवव आप मन ला सबसे पहली बोल बताथन कि कहरवा आप मन कइसे बजाहा। आप मन ये चांट लगाहा एक साथ, ये कोंटा म तबला के किनार म, अउ ये मेरा, ये उंगली से तो धा निकलही, धा, धा, धा। अउ ये उंगली से गे, गे, यहाँ से करना है गे, न, धा, गे, न, धा, गे, न, धा, गे, न हो गए। अब आपको करना है ती, ती, यहाँ से ती करना है, इसमें डाल के, एमा डाल के ती करना है, ती, न, क, ये क करही, धी न, धा, गे, न, ती, न, क, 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 धी, धा, धी न, धा, गे, न, ती, न, क। ये आप मन ला अउ स्लो मोशन में बतात हूँ, कैसे बजाना है। धा, यहाँ से एक चांट लगाना है, धा, गे, धा, गे, न, ती, न, क, धा, गे, न, ती, न, क, एक क कही, धा, गे, न, ती, न, क, धी, न, धी, न, धी, न, धी, न। ये प्रकार से बजाना। अब एमन ला प्रारूप ला थोड़ा तेज करव। ती न क धी न धा गे न, ती न क धी न धा गे न, ती न क धी धा गे न, ती न क धी न धा गे न, ती न क धी धा गे न, ती न क धी न धा गे न, ती न क धी धा गे न, ती न क धी न धा। आप मन एक और बोल बतात हंव मैं, एमा विशिष्ट बोल हे कि आप मन डग्गा म, ये जो डुग्गा हे, एमा बजाहा, तो ये धा कहिथे धा, और ये उंगली से गे, यहाँ लगाना है गे, धा गे, धा गे, न, ती न क, धी न, धी न, धी न, ये प्रकार से बजाना है। और यहाँ से आप मन ला ही शुरुआत करना है, ये कहरवा ताल से ही, और यही सरल बोल हे और एकदम प्रयास करव, जल्दी सीखा, बोल मात्रा से ज़्यादा जल्दी सीखे ल मिलही। तो आप मन एक घाव अउ देख लेवा, ये मन ला आप मन ला बताए के कोशिश करत हूँ स्लो मोशन में। यहाँ से लगाना है आप मन ला, धा, गे, न, ती, न, क, धी, न, धा।